हिंद, जय हिंद। जय हिंद। जय हिंद। जय हिंद। वाह। जय भारत। जय भारत। जय भारत। जय भारत। जय भारी हो। अभी हमन आ गेन चलत फिरत। कहाँ आ गेन? चना मुर्रा बेले संगवारी हो, लेकिन नहीं खान, काबर कि खाली तेला फूला हरे ती। हमन ना सबला देख देख के बस हवन, है ना, नहीं खावन संगवारी हो। बाहर के खाना केवल पेट भर तक खाना है, मतलब इमरजेंसी वाला खाना है, एकदम पूरा पूरा नहीं खाना। हमन हा खाबो संगवारी, लेकिन कोई जगह भंडारा उंडारा मिलही ना, भंडारा खाबो। काबर कि ना संगवारी हो, बहुत ज्यादा बाहर के 3-4 दिन होगे खा खा के एकदम त्रस्त आ गेन। अभी हमन आ गेन इंडिया गेट। चलो संगवारी हो, आप मन ला इंडिया गेट के नजारा देखत हो। वैसे इंडिया गेट ला तो आप मन जानते हो, है ना, सब देखे हुए हवा। तो आवो, कभी सोचे नहीं रहेन कि इंडिया गेट आ जाबो करके, लेकिन आज इंडिया गेट आ गए। चलो, नहीं, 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 चलो। संगवारी हो, ये हरे हमर इंडिया गेट, हमर भारत के स्वतंत्रता के पहचान, राष्ट्रीय चिन्ह, है ना, राष्ट्रीय स्मारक इंडिया गेट। एला का बोलबो हिंदी में? भारत का दरवाजा, है नहीं? इंडिया, भारत प्रवेश द्वार। नहीं संगवारी हो, अभी हमन आए हन इंडिया गेट। अउ इंडिया गेट ला तो आप मन सबो झन जानत हो, है ना? देखो, हमर दिल्ली में स्थित हवे, हमर भारत के दरवाजा, है ना, भारत के स्मारक बहुत बड़े देख सकत हो, ये दे, जेन हा हमर स्वतंत्रता के राष्ट्रीय स्मारक आय, है ना? आय, हाँ, आय संगवारी हो, हमर भारत के स्वतंत्रता स्मारक के रूप में जाने जाथे इंडिया गेट हा। इंडिया गेट में आओ, आप मन ला एक आध झन विदेशी मिली ना, तो मैं गोठियाए के कोशिश करहूँ कि कथों, लेकिन मोला मिलत नहीं। अउ देखथों ना, तो डर लागथे संगवारी हो। एद मिल गे, एद मिल गे। चिल्ला दी का भगवान, गारी दी का। मैम, एक सेल्फी। कोशिश करे रहे हों कि विदेशी मन सन फोटो खिंचाऊं कि दू झन रेंगत रहिस हे बे, दीदी जात मन हा, है नहीं, हमर दीदी जात मन हा। पहली बता। त मैं के हों, "मैम, एक सेल्फी प्लीज," बोले हों। "नो, नो, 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 नो।" ऐसे कह दिस संगवारी हो। चलो, एक आध झन सन कोशिश करथन, है ना, खिंचवा दी, बड़े बात रे भैया, छत्तीसगढ़। दाई वो, महूँ फोटो खिंचाऊँ। ऐसे कतेस ना तक खिंचाती। हाँ। चलो, अभी नहीं दिखत लेकिन कोनो। नो, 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 नो। पैसा मांगी कि ना? अच्छा, होगा। ये मन पैसा मांगत ना तो। ये देखो संगवारी हो, देखो हमन एकदम पास में आगे हवन। ए दे मस्त एकदम अच्छा लगत हवे एकर आके। ओ बहुत बड़े हे ये गेट, इंडिया गेट जो है वो बहुत बड़े हेवे। ए संगवारी हो, देखो विदेश के मन आय ना, गोठियाए के बहुत कोशिश करथन, लेकिन तीर में जाथन नहीं त डर लाग जाथे एकदम। एक झन हे, एक झन हे, काय कर ली? काय कर ली? काय कर ली? ठीक है। Excuse me, sir. Sir, excuse me. Please say to जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। Two thumbs up there. Well done. Thank you. काय काय बोलिस संगवारी हो, मोला समझ नहीं आइस। जा, जय हिंद, जय भारत बोले लिए इतना हो गए। Ma'am, ma'am, please, one selfie, please, please, ma'am, please, please. हाँ। Please. No, okay. You pay? Do you ask for the photo? No, no, no money, no money. No, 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 no money, no money, no money, no money. Please, selfie, selfie, only selfie, only selfie. जय हिंद, please say, say to. Oh, okay. जय हिंद, जय हिंद। जय हिंद। जय हिंद। जय हिंद। What does that mean? जय भारत। जय भारत। जय भारत। जय भारत। जय भारत। जय भारत। जय जोहार। Thank you, ma'am. Thank you very much. अरे दाद रे। ए, सेल्फी लूँ। जान सुन के, जान सुन के। मोला यकीन नहीं होत संगवारी हो, इतना अच्छा लगथे ओकर मन संग गोठिया के, दाद रे, सपना बरोबर लागथे रे। तो देखो, यहाँ के फूल मन ऐसे लगत कि नकली है कि, लेकिन नकली नोहे संगवारी हो, ये असली फूल है। अउ ये दे देखो, वाओ, कई नजारा। इही में ना, जैसे संगवारी हो, अभी हमन गे रहे हवन इंडिया गेट, अउ इंडिया गेट से आगे हमन हा इंदिरा गांधी स्मृति स्मारक में। त संगवारी हो, चलो आप मन ला यहाँ ला दिखाथन, का होगे यहाँ वैसे होही, ऐसे लग। वीडियो फोटो खींचना तो मना नहीं है ना, नहीं लिखा है। संगवारी हो, देखो यहाँ ना महात्मा गांधी जी के भौतिक अवशेष अउ प्लस राजीव गांधी जी के भौतिक अवशेष जो है वो हवय, यानी भौतिक अवशेष है ना, जो बनाए वाला हुए, जो अवशेष है वो हवय। ये देख सकत हो, ये हरे। चलो। चलो। ये पूरा विश्वविद्यालय अद्य ब्रह्म का का लिखा है रे दादा। यहाँ ना संगवारी हो, इंदिरा गांधी जो है हमर भारत के एकमात्र महिला प्रधानमंत्री रहिस हावे, है ना, वोकर स्मारक बने हुए हावे, देख सकत हव। ओकर जीवन जो गाथा है वो हावे ये फोटो के माध्यम से, ओकर जो यात्रा हावे वो हावे। अउ यहाँ चंद्रा, ए चंद्रा, इसको बताओ ये क्या है? का हरे बता? भारत के ना राष्ट्रीय चिन्ह हरे। का हरे ता? आएगा ना, धीरे धीरे आएगा। अशोक स्तंभ। Yes, yes. इसी से लिया गया है हमारे भारत देश का झंडा जो है ना, वो अशोक चक्र लिया गया है। और वो गेंडा का है, वो गेंडा का। संगवारी हो, हमन जिहाँ आए हन ना, उहाँ हरे इंदिरा गांधी, जो कि हमर भारत के एकमात्र प्रधानमंत्री रहिस है ना, हमर भारत के एकमात्र महिला प्रधानमंत्री इंदिरा गांधी जी। हाँ, छत्तीसगढ़ से हो तो भैया? अरे जय जोहार भैया, जय जोहार। कहाँ से हो भैया? ए दे संगवारी हो, देखो हमर छत्तीसगढ़िया भैया मिल गए। अच्छा लगिस भैया मोला मिल के। हमन बहुत देर से घूमत हन, लेकिन कोई छत्तीसगढ़ के नहीं रहिस, अच्छा लगिस। पूरा छत्तीसगढ़िया मन के राज हो गया तो। हो, ये जो साड़ी देखत हो ना, है वो हरे इंदिरा गांधी जी के साड़ी, जो वह हत्या के दिन पहनी थी। तो एला यादगार के रूप में सहेज के रखे संगवारी हो, ये दे मस्त। ये दे यहाँ भी ओकर घड़ी पूरा। बहुत ज़्यादा गर्व के बात है ये बचपन के ना, इंदिरा गांधी नेहरू है। ए देती अब वो ह पूरा जीवन गाथा में। ए स्वेटर, सारा संसार मेरा विश्वविद्यालय था, इंदिरा गांधी ने जो कहा था, ये उनका स्वेटर है। चलो, संगवारी हो, देखो, ये है बर्तन मन के संग्रहालय। इंदिरा के विवाह की साड़ी जो जवाहरलाल नेहरू द्वारा अपनी एक जेल यात्रा में काते सूत से बनी, और वह बर्तन जो दैनिक वैदिक संस्कार में, का लिखा है, दैनिक वैदिक संस्कार में 36 मार्च 1942 को इस्तेमाल किया गया था। देख सकत हो, ये दे संगवारी हो, ये बर्तन मन हरे, जेन बर्तन ला हमर महिला प्रधानमंत्री जी ओकर उपयोग करे हुए बर्तन हरे, ओला संग्रहालय के रूप में रखे, संग्रहण करके रखे। रुक जाओ। ये देखो, ये भी है फिरोज द्वारा इंदिरा के लिए नक्काशी किया डिब्बा। ये है अंटार्कटिक से शिला का नमूना, तीसरे भारतीय अंटार्कटिक अभियान के सदस्यों द्वारा प्रदत्त। प्रधानमंत्री सहायता कोष के लिए भारत और पाकिस्तान के बीच खेले गए एक द्विदिवसीय अंतर्राष्ट्रीय मुकाबले के अवसर पर प्रदान सितंबर का लिखा है, देख सकत हो आप मन, पढ़ लो संगवारी हो। ये चलो, ये जो रिहिस ना, ये मन हा, ये में लिखा है, छोटे छोटे लिखा है, आप मन देखो। ये हरे इंदिरा गांधी जी के लाइब्रेरी है ना, अध्ययन कक्ष, जेन में देखो इतना अकन बुक है संगवारी हो, एला ओहा पढ़े है ना, देखो इतना अकन बुक है यहाँ दे। संगवारी हो, ये जो कपड़ा आप देखत हो ना, वो हरे पैजामा का अंश व जूते, जिन्हें राजीव गांधी अपने हत्या के समय पहने हुए थे, है ना। मतलब जब राजीव गांधी जी के मृत्यु होइस, तो वो इही पैजामा अउ इही जूता मन ला पहिने रिहिस, तो ओला संग्रहण करके रखे हे। देखो पूरा। देख सकते हो संगवारी हो, आगे में जाबो तो यहाँ पे पूरा कांच लगे हे नीचे में। हाँ। वहाँ कोई ला पैदल चले बर नहीं देवे। तो यहीं होय रहिस ओकर मौत। अच्छा, इहीचे ना? यही जगह, हाँ। पूरा हे कर दे हे का गा? यहाँ पैदल जाना मना है। कोई ला जाए ला नहीं देवे। कैप्चर में पूरा। काय? 84 को की गई थी। ये देखो, जैसे ही वे 9 अकबर रोड की ओर आगे बढ़ी, इसी रास्ते पर जो आपके बाईं तरफ है और वर्तमान में क्रिस्टल कांच से ढका हुआ है, और जब वे संतरी द्वार के पास पहुंची, दो सुरक्षा कर्मियों ने उन पर गोलियों की बौछार कर दी। 9 बजकर 20 मिनट पर गोलियों से छलनी उनका पार्थिव शरीर उनकी महान आत्मा से वंचित हो गया, वे शहीद हो गई। ये देखो संगवारी हो, ये कर जो इंदिरा गांधी जी हे, ओकर मृत्यु होय रहिस हे। अक्टूबर 2084, 1984। यह वह स्थल है। हो देखो, इंदिरा गांधी जी पूरा सेना मन साथ है ना, जो पुलिस कर्मचारी है, ओकर मन के बीच में चलत हवे, पहाड़ के बीच झंडा लहराए। हो यहाँ ना घूमे हन ना तो बहुत ज़्यादा अच्छा लगिस हवे, अउ काबर कि यहाँ ना पूरा हमर इतिहास जुड़े हवे। तो अरे हो, हमन अभी घूम घूम के बहुत ज़्यादा थक गए हवन, अउ एक जगह खाना बस खाए हन ना, तो पानी के बहुत ज़्यादा जरूरत महसूस होवत हे। पानी तो पिए हन, संगे संग में देखो नींबू पानी के जरूरत है, मोला एनर्जी ड्रिंक के जरूरत है, काबर कि बहुत ज़्यादा इति ओति घूम घूम के थक गए संगवारी हो। तो चलो अभी हमन नींबू पानी पी लेथन। अरे हो, अभी हमर चंद्रा भाई ले लग गे पियास, काबर कि रेंग रेंग के हमन हा थक गे हावन, है ना। वैसे भात तो खाए हन, लेकिन भात खान त पानी भी तो जरूरी है, है ना। तो अभी देखो नींबू पानी। मन ह तृप्त हो गई संगवारी हो। चलो पी के देखथन दादा कैसन तृप्त होई तो। ले रे दादा पिया। सहाई डोकरा। संगवारी हो, अभी हमन आगे हवन कुतुब मीनार के पास में। अउ अंदर जाए बर, अंदर नहीं जान संगवारी हो, काबर कि अंदर जाए बर ना बहुत लेट होई हमन ला। अभी हमर मन पास समय नहीं है, कम से कम हमर मन पास अभी के बजे हवे, अभी बजे हवे 2, अउ ना 4 बजत ले हमन ला मथुरा जाए बर ट्रेन या फिर बस पकड़ना हवे, तो ओकर सेती हमन नहीं जावत हन। कुतुब मीनार में अंदर जाबे ना तो 50-50 टिकट भी हवे। तो कुतुब मीनार हा खंभा हरे, आप मन तो जानत हवे ना। ये देखो जेन ला ईटा ईटा के बना है, कहाँ है गा? ये देखो, वो दिखत खंभा। चलो मैं बैक कैमरा देख सकत हो संगवारी हो, जो खंभा दिखत ना वो हरे कुतुब मीनार। ये दे देखो मस्त। संगवारी हो, अभी हमन आ गेन, हमन गेन कुतुब मीनार। कुतुब मीनार में तो अंदर में नहीं गेन, लेकिन अभी आ गेन हमन हा लोटस टेम्पल। तो चलो संगवारी हो, लोटस टेम्पल आप मन ला सैर कराथन अभी, है ना। एती देखो, एदे खिलेश अउ मैं घूमत हन, ओती आवत हे एमन हा, छोटू मन हा। अउ एती नजारा बहुत ज्यादा अच्छा हवे। चलो, अंग्रेज मन भी सुंदरता बहुत अच्छा है, अउ बहुत अंग्रेज हे, मस्त विदेशी मन हे। ये मन नो हरे। कहाँ है? अउ आही ते मन। कहाँ गिस हे, गिस एदी ना पूरा अलग-अलग देश के मन बड़े बड़े चुंदी जात हे। एकदम। देखो, ए देखो संगवारी हो, क्या ही सुंदर सुंदर फूल हे, एकदम नकली बरोबर लगत हे। देखो वहाँ पास है लोटस टेम्पल। संगवारी हो एती दे। ए खिलेश, फाइनली हमन आ गए दिल्ली से। अभी पहुंचत हमन, देखो रेलवे स्टेशन में हमन, इतना ज्यादा भीड़ रहे संगवारी हो, हमन है ना लोकल एक्सप्रेस के टिकट कटाए रहे हवन, तो ना दिल्ली से हमन हा अभी आथन मथुरा। अउ घाय जी लागिस संगवारी हो यहाँ आए के बाद, है ना, काबर कि ना दिल्ली में इतना भीड़, इतना भीड़ रहिस हे, अउ जो इतना भीड़ है, लेकिन ऐसे लागत है कि अब हमन यहाँ रथन, काबर कि यहाँ हमर रूम ले हन, तो ऐसे लागत कि हमन इहिचे हमर गाँव है, तैसे लागिस दादा, हमन त पहुँच गए दादा फाइनली। कतना बेर पहुँचन घर, तैसे लागत रहिस हे। मथुरा से जो दिल्ली है वो 160 किलोमीटर के दूरी में है। जात जात हमन हा 4 घंटा में गे हवन ना, लेकिन आए बेर ना लोकल एक्सप्रेस में गे हन तो 2 घंटा में आए हन, तो बहुत ज़्यादा खुशी होइस हे। पता नहीं, नहीं जाना, चलो जाएंगे।